तू नचवाला तनी और हाला होके आई चार गो लोग हाला करी तबे आ जाइए राधा जी। हेलो हो सब सादा के पैसा सधवाला कलाकार बनी जा रहुआ ना बढ़िया से गायब ना हम बढ़िया से गायब तो पैसा कटा जाइए कहे बा हो बाबू बेली कबू बाबू तू नचवाला ई सब सादा के पैसा सधवाला ई सब बेली कबू बाबू तू नचवाला सब सादा के पैसा सधवाला सब सादा कि होई जाई बवाल मोरा भागला काहे पर किसी आता है हो पगला अब सुनता लगाव चलता बना पावा अब सुनता लगाव चलता बना भैया यही में हो ताजा ताजा बटूर के आखे अंगूर ना लागी अंगूर के ताजा ताजा बटूर के आखे अंगूर ना भैया वाह एगो ऐसा पुरस्कार मुरारी सेटरिंग भैया के सेटरिंग बा जेकरा छठ ढलवावे को होई संपर्क करी। और बाबू के पापा के तरफ से जब लड़का होला घर में तो सबसे बड़ खुशी पापा के होला कि हम पापा बन गए हैं कहे बा तनी हाला होके के चाहिए ताजा ताजा आई बटूर के आधे अंगूर ना लागी अंगूर के पानी चाचा मालो गईले भैया के फोन आवत रहल हम कह के कहीं बुलावे की कोशिश करत हो यशवंत भैया हमेशा जहां प्रोग्राम होला पहुंच जाते हैं कहे का कि पानी चाचा मालो गईले ओ पानी चाचा मालो गईले गुरु दिन जइसन और मुनिया बजावता नि दिन जइसन किया के नाच रे पता रखे नागिन जइसन किया के नाच रे पता रखे अपनो कोनो कौन बगाना नाच रे पतर की नागिन जैसन आई मरकरी लागल बते एगो गाना याद पड़ गइल हो मोहन भैया कि बरिया तुम जैसे ओ बरिया तुम जैसे कि मन करिया शोभेला ओ बरिया तुम जैसे एगो कोनो भैया गाना पे कमेंट करेंगे शिल्पी जी खाली काला साड़ी काला रंग पे गाना बनाती हैं कोई और कलर नहीं मिलता है तो हम वो कलर के हम सब कलर के गाना गईले बनी आई दोनों बाला तो काला पहन के आइल बोलो ये है ना करिया के कोई को फायदा होला देखी का नाम बतानी धीरज
मुरारी जी, मुरारी सेटरिंग के तरफ से 100 रुपये में तो ढलाइए ना हो पाई, मजदूरियों ना होई, बढ़ गई बा। 1000 दाम हो गई बा ना, 1000 की 800, 1000 हो कि पर परिया तुम जैसे कि मोर करिया शोभेला। मजाक कहिए भैया, 100 रुपया काफी बा, जे मेहनत मजदूरी करता 50 रुपया काफी बा। केहू 100 रुपया एक दिन में कमाला तो ओकरा खातिर हजारों रुपया के बराबर रहेला। कहे बा कि मोर गोर बदनिया एला मुझे करिया शोभेला। अबे बाबा के सुनिए कि वेस्टर्न सब बाजेला मंच पे, देखो कुछ वेस्टर्न दिया कि पर बदिया तुम जैसे मन करिया शोभेला। हेलो पंकज भैया, मतलब इतना एक्टिव बने कि माइक से लेके हर चीज में कि माने कोनो खराब ना होखे हमार काज। भैया माइक थोड़ा सा देख लीजिए। हेलो, लाइट वाला कहीं अगर हो तो आवाज सुन रहे हो मेरी तो जल्दी से आके तो इसको ठीक करें। लाइट वाला कहीं भी हो भैया आ जाइए तुरंत, इमरजेंट कि पर बदिया तुम कैसे मन करिया शोभेला। पर बदिया तुम जैसे मन करिया शोभेला। ओ पर बदनिया बोलेला मुझे करिया शोभेला। कि पर बदनिया बोलेला मुझे करिया शोभेला। तनी कैसे में सोहरो गावे के बा आ कहे के बा। एगो गाना गइल रही जी कि बाहर निकलल पेट। कैसे कुछ लोग हमनी के प्रोग्राम में अंकल जी लोग भी आवेला, तुम्हारा लाइक भी होके के चाहिए। अरे बाहर निकलल पेट कि बात हो गइले। ऐसा बात नहीं कि बूढ़े पुरानिया के पेट निकलता, जो नया जे नौजवान बहु करे पहले निकलता। कैसे भी बड़ी बरियार से खाता है, आज जब तो निकल जाता तब टेंशन होता सर। अरे भाई मेरा पर्सनालिटी खराब हो रहा है। एबरा खेत लोग नहीं करता, एबरा जिम में मेहनत जाके करता। उहे नु खाली झाल बजावता नहीं खाता नहीं। हां कि बाहर निकलल पेट कि आज पहिले रहले काजू काजू कि आखरोट हो गइले। हो अब त नैरो न डोले सैनु अरे मोट हो गइले। दादाजी हम पंकज भैया के नहीं कहो, वहाँ के अब इन्होंने भागा तनी कैसे कि वहाँ के शुरुआत भइल बा, धीरे धीरे निकल वहाँ के फिट बनी अभी कि बाहर निकलल पेट मोट हो गइले। अब पहिले रहले काजू आखरोट हो गइले। पहिले अब तो कहियो ना डोले कहियो मोट हो।
पहले दहेज में पलंगरी मिलत रहे है ना। अब तो बढ़िया बढ़िया लोग पलंगे अकाउंट ला के ले जाता है। पहले 10,000 में 8,000 में 5,000 में काम चल जाते रहे सूते में। हमरा बुझा तक इनका लोग के भूख लागल बा। भूख सही लागल बा? सही बात है ना। पानी भी ना मिले भैया नृत्यांगनाओं के लिए पानी लाइए। पानी लिया दी पानी कि डोल ना पलाई ना पलो अरे रामा हो होला। अरे पहिले रहले हलका छोटा हो गइले पहिले रहले हलका छोटा हो गइले कि अब तो नहीं होला सब लोग तनी एक बार हाथ उठाई गाना गाए तो है ना।